कोलकाता आरजीकर मामलें दंडादेश आसवा पर विभिन्न महल में भिन्न भिन्न प्रतिक्रिया। पीड़िता परिवार लोक मृत्यु दंडादेश आशा करथिले किंतु ताकू आजीवन दंडादेश होईछि। सियालदा कोर्ट का दंडादेश को अनेक संतुष्ट नाहंती। अन्यपटे हाईकोर्ट रे सियालदा कोर्ट का राय को चैलेंज करिपारे संजय राय। दंडादेश आसवा पर आईनजीवी और प्रतिवादकारी सहित आलोचना करिसेंती कलिंग टीवी कोलकाता ब्यूरो हेड प्रमोद महांती। बहुचर्चित आरजीकर मेडिकल कॉलेज हॉस्पिटल महिला डाक्तर आय प्रकाश पाई आम देखिले जे सियालदा अदालतर विचारपति अनिर्बाण दास जो राय देइछंती जे मूल अभियोगकारी मूल आसामी जे संजय राय को मृत्यु कारादंड दिया जाइछि एवं राज्य सरकार को निर्देश दिया जाइछि जे पीड़ितार परिवार को 17 लाख टंका क्षतिपूरण देबाक हेबो। विचार व्यवस्था मध्य जो राय अदालत देइछि ताको मानि नेबाक हेबो। तबे आमे एही परिप्रेक्षी आम निकट अछंती आईनजीवी जे आमे ताको पचारिबा एई जे विचारपति जो राय देइछन से संपर्क की कर আমরা এটাই বলি যে আমাদেরকে কোর্টের অর্ডারটা মানতেই হবে बिकॉज कोर्ट इज द सुपीरियर, लॉ इज सुप्रीम और हम लोगों को कोर्ट के जो ऑर्डर है वो मानना है क्योंकि कोर्ट ने फैसला दिया है लाइफ इम्प्रिजनमेंट टिल डेथ। एटाई कोर्टेर फैसला लाइफ इम्प्रिजनमेंट टिल डेथ एंड यहाँ पर जो आईनजीवी है और जो बाकी तमाम लोग हैं बीइंग अ लॉ अबाइडिंग सिटीजन ऑफ इंडिया कि कोर्ट का फैसला मानना चाहिए। विचारपति जो राय दिए हैं कौन परिप्रेक्षी में दिया है? ये दिए हैं कि जो बाकी जो है वो नहीं पकड़ाया है और इनको फांसी देने से क्या है सबूत, जो बाकी का जो खबर है जो न्यूज है जो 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 छिपे हुए हैं उसके बारे में पता नहीं चलेगा। इसीलिए कोर्ट ये फैसला देके इनको लाइफ इम्प्रिजनमेंट किया है क्योंकि इन्वेस्टिगेशन चल रहा है। এই রায় যদি তাকে ফাঁসির সাজা দেওয়া হতো, বাকি যারা এখনো পলাতক রয়েছে যারা আসামিগুলো এখনো ধরতে পারে না তাহলে তাদের পক্ষে এইগুলো মানে খুঁজে পাওয়া আসামিদের মুশকিল হয়ে যেত। তা আমি মনে করি ওনার যে যে দণ্ড দিয়েছেন এর থেকে ভালো দণ্ড আর কিছু। আমরা ফাঁসি চাই, বাংলা পক্ষর একটাই দাবি প্রথম দিন থেকে সঞ্জয় রায়ের ফাঁসি চাই, এটাই আমাদের দাবি এবং যাবজ্জীবন কারাদণ্ডে আমরা খুশি নয়। আমরা বহিরাগত ক্রিমিনাল সঞ্জয় রায় বাঙালি ডাক্তার বোনকে হসপিটালের মধ্যে ধর্ষণ এবং খুন করেছে, তার একমাত্র সাজা হচ্ছে ফাঁসি। সাজা ঘোষণায় আমরা একদমই অখুশি রয়েছি কারণ আমরা চেয়েছিলাম যে একমাত্র অভিযুক্ত যে রয়েছে যার বিরুদ্ধে সমস্ত প্রমাণাদি রয়েছে তার ফাঁসি হোক, কারণ তাকে সংশোধন করার কারাগারে পাঠানোর মতো কেউ নয়, সে মানুষকে সংশোধন করা যায় জানোয়ারকে নয়। এটা ভয়ঙ্করতম কেস, এটা প্রমাণ করলো না নাকি করতে পারলো না এটা এই আলোকে দেখতে হবে যে এইখানে মহিলাদের নেত্রী যে বিজেপির সে বলেছে নাকি নির্দোষ। ভাবো ভাবো, তার মানে এই হচ্ছে আসল সেটিং যে বাংলার মাটিতে বহিরাগত এসে বাঙালি নারীকে ধর্ষণ খুন করবে আর আমরা কি হাততালি দেব? আমরা গত 5-6 মাস ধরে দেখছি যে এই ঘটনাটা নিয়ে উচ্চতর আদালত নিম্নতর আদালত সব জায়গায় বিচারাধীন বিষয়টা যে সঞ্জয় রায় দোষী সাব্যস্ত অলরেডি হয়ে গেছে। সেখানে দাঁড়িয়ে আমরা দেখতে পাচ্ছি যে আজকে যাবজ্জীবন কারাদণ্ড তার নামে হয়েছে, ফাঁসি হয়নি। আমরা এটাতে একদমই অখুশি। আমরা বাংলা পক্ষ অর্গানাইজেশন থেকে চাইছি যে আমরা তিলোত্তমার যে দোষী তার একমাত্র শাস্তি, চরম শাস্তি, সেটা হচ্ছে ফাঁসি চাই। जो मैंने प्रतिवाद कर उच्चतर न्यायालय को जिबे एवं परवर्ती पर्यायर कौन आर रूपरेख नेब ताही प्रकाश को आसिब। कोलकाता वीडियो जर्नालिस्ट समर जिसान प्रमोद महांती, कलिंग टीवी।